अबे छोड़ ना, कैसे करथस? ये साला रश्मिका मंदाना के सपना देखत रहेंव, तो उर्फी जावेद कति लागे रे। साले पागल हो गए पूरा। डालो का? हाँ? आओ छू। क्यों डालते हैं? हाँ? आय, हमने कर दिखाया, कर दिखाया। ये पब्लिक के सामने जाना चाहिए। हमने किया, हमने किया, हमने किया। तो संगवारी हो, जय जोहार। आज मैं हा शूटिंग करत हूँ हमर गाना के, और ये गाना अपन आप में ऐतिहासिक है भाई। तीन झन हमन शूटिंग करे ला आगे हन। ये हीरो, अबे साले। वो हीरोइन है। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। मैं हीरो बने हूँ। कब हो गया ये? कब हुआ, कब? हमर दोस्त युगल ये दे। अब मोबाइल में शूट होवत हे हमर गाना, है ना, देख सकत हो, लाइव दिखात हूँ मैं आप मन ला। अब वो युगल का करथे, ये जेन ब्लॉग बनाथे तेमा गाना चलाथे, ओकर बाद गाना चलही त उत्ता दूर रहे, मोबाइल ला थैली में धरथे, तहन वो मोबाइल में ना शूटिंग चालू करथे। बेचारा देख कतका मेहनत करत पानी में बूड़े हे। पानी में खुसेर दे हन ओला। और बहुत अच्छा लोकेशन है यार। एक नंबर कई खाटी लोकेशन है, जबरदस्त। हाँ। तो संगवारी हो, ये हरय फदामा। तो चुप तो टूरा। तो मत गोठिया, तो फेंक दो, भात ला नहीं खाओ। हाँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कई खाटी मौसम है, एक नंबर लगत है यहाँ ती। खुद पहली बार ऐतिहासिक है ना, हाँ, का बोलथे, इंडिया में हमन हा। इंडिया नहीं बे, पूरा वर्ल्ड, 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 वर्ल्ड में हमन ये करत हन। वर्ल्ड में पहली बार ऐसे कुछ चीज। मोबाइल में शूटिंग वो भी तीन झन। गाना शूटिंग होवत हे तीने झन। कोरियोग्राफी करत हन हमन हा। हाँ, युगल कुछ कहना चाहत हस? कैसे लागत पानी में बूड़ के? ठंडा लागत है। चलो ती जा, गर्मी दिही तोला। चल त तेहा रोलिंग में रह, मैं थोड़ा ये मतलब माहौल दिखा देता हूँ, ते कैमरा सेट कर तब तक। अरे मोबाइल ला धरना रे। अरे मोबाइल पकड़ के काम करे, 30,000 का नया मोबाइल है, कहीं पानी वानी में डूब जाएगा, फदामा करेजा फाट जाही। शूटिंग में जात हन संगवारी हो, लेकिन बारिश चालू हो गए। अब देखथन कतका बेर पहुंचबो शूट में, कतना बेर हमर शूट चालू होही। ऐसे तो अभी 12 बज चुके हैं। तो देखो, बाइक में सफर करत हन आज। लो बजट वाला है ना, हमन बजट कम है हमारे पास। और ये युगल, युगल मुस्कुरा दे। वैसे आप मन ला बता देत हूँ, युगल के स्माइल ना 100 करोड़ के है। अच्छा अच्छा टूरी मन इसने पिघल जाथे। तो संगवारी हो, बारिश तो होवत हे, मोला लगिस जोर से भूख, तो मैं हवा अभी कटगी में। अब यहाँ मिलत हे गरम गरम समोसा, चटनी, प्याज, वो देख के ही लालच आत हे। मिर्चा मांगे त भाई पूरा एक थारी ला के दे दिस। तो चलो टेस्ट करथन, फिर आगे निकलबो। तो संगवारी हो, आ गे हन गिरौदपुरी धाम। ये हर हमर लोकेशन, वो दिखत छाता, ये है छाता पहाड़ के, सॉरी, जैतखाम, जैतखाम गा। हाँ, कुतुब मीनार। अउ ये हर हमर आज के हीरोइन, जेला सब भूमि कहिथे, लेकिन मैं प्यार से फदामा कहिथंव। फदामा ही कैरेक्टर एकर हाईलाइट है। अउ हमर साथ में है युगल भाई। अउ आज के हमर गाना सबसे बड़े चैलेंजिंग है, काबर पहली बार मोबाइल में शूट करबो। अब तीने झिन है, वो खुद कैमरा चलाही, खुद गाना बजाही। तो ये शायद छत्तीसगढ़ नहीं, पूरा विश्व के सबसे पहला रिकॉर्ड बनी है। पहला रिकॉर्ड है, जैसे होही। अब देख सकते हो, लोकेशन तो बड़ सुंदर है यार संगवारी हो। अउ हमर हीरोइन जेला प्यार से हमन फदामा कहिथन, वो बॉक्स लाल गे। अरे भाई, पानी में बूड़े छे। हाँ, थोड़ा फ्रेम ला आउट रख देबे बस, पास ला ले। अभी फ्रेम क्लोज शॉट चलत हे, क्लोज बॉस। छत्तीसगढ़िया ऐसे भी जुगाड़ में जीथे यार, हम मन जुगाड़ू हन, पैसा नहीं है त का करबो दादा, अउ शौक है गाना बनाए के, तो कम में बम करे के कोशिश करत हन, देखथन का होथे। चलो। तो कैसे लागिस, थकासी लागिस का फदामा? बिकट। अउ पियासी लागत, लेकिन अब बड़ अकन पानी पी नहीं सकत। अरे पी ना, भैंसी हम बूड़ सकत हे, ते पिए बर बोलत हे। तो पी नहीं सकन, बूड़ सकत। अरे पी लो, अरे बाबा गुरु घासीदास जी के चरण के पानी ते इसने बोल देबे। अमृत कुंड ला पी लेबो। तो फाइनली संगवारी हो, नाचत नाचत फदामा हफर के थक गे, तो बैठे हे, जे पखरा ऊपर बैठे होही, वो पखरा घलो कहत होही, कोन बैठ गे भगवान मोर ऊपर। अउ युगल भाई ह चल दिस कुछ खाए पिए बर ला लेथव कहिके, वैसे तो हमन जंगल झाड़ी में हन, यहाँ कुछ मिलने वाला है ही नहीं है। तो यार एक चीज बोल सकता हूँ गुरुजी हो, अगर आप मन भी कम पैसा है और सपना है कि कुछ एल्बम वेल्बम करे के, आदमी बहुत पैसा बतात हे, काम करो भाई, चुपचाप निकल जाओ मोबाइल उठा के, गाना शूट करो, गाना अच्छा रही, पब्लिक ला पसंद आही तो चलबे करही, है ना। अब हमर करा पैसा नहीं रहिस, हमन साफ साफ बतात हन। फदामा अपन दिल के दर्द ला बताने वाली है। कोनो नहीं समझे मोरो दिल के दर्द ला, कैसे मैं तो काला समझ ए मन ला समझा। समझावों, नहीं समझा सकन रे भाई। दुए झन हन, काला समझाबो हमन ला। दे, हा दे, जंगल में छोड़ के वो भाग गे। अच्छा, अइसने जंगल में बैठे रहिथन ना, मोर सीमा कौशिक के एक ठन गाना याद आथे। कुछ सुना कौन तो, सा? कौन सा? जंगल जंगल झाड़ी झाड़ी, खोजों संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी, खोजों संवरिया। सुख दुख मा बीतत हवय, सुख दुख मा बीतत हवय, बाली ये उमरिया, हाय रे जंगल जंगल। जंगल जंगल। मस्त। हाँ। ए, हंस रे हलकट, हंस। घोड़ी टाइप नहीं कह रहे हमें, छेरी बोकरा टाइप हंसथे यार ये। अउ जे मन गिरौदपुरी नहीं आए हो, हा, वो का कहिथे, जैतखाम नहीं देखे हो, ये दिखत हे दे। खैर, धूप हे, एकर सेती थोड़ा दिक्कत होवत, लेकिन यही हरे सबसे बड़े वाला जैतखाम। अउ ये हरे तरिया, जो भी बोला, डबरी तरिया, जो भी, लेकिन यहाँ का नज़ारा बहुत सुंदर है यार, आसपास पहाड़ पर्वत है, हमन बीच तरिया में घेराए हन। अउ ये मस्त तरिया के बीचों बीच ये दे सेतु बांध बरोबर बनाए है। ये मछरी वछरी पकड़े बर होवत होही, ये पार के मछरी पकड़त होही, ते पार छिंचत होही, ये पार के पकड़ना होही, ते पार छिंचत होही। हाय, मंदिर दिखत, मंदिर, मंदिर, उइती, उइती। नहीं, ए दे, मोर हाथ करल देखन गा। मोर हाथ तो कैसे, ए दे, ए दे मंदिर। अउ ए दे, ए जैतखाम हा। कहाँ है जी? ए दे गा, लहराथे गा हाथ हमरो। सियान समरथ हो गए हन ना, हाथ गोड़ कांपत रहिथे बाबू हो। थरथरासी लागत हे। मैं छइहा म जात हंव फदामा, तहूँ लाना होही त आ जाबे। हैं? ललिया गेस? ठीक है, ललिया जा। चल ठीक है, इही छइहा म चलथन। अब कैमरा बैक करके दिखात हंव। चल धर क्या? ओ दे दिखत हे बड़े वाला जैतखाम, वहाद मंदिर मन। ला ले। अउ ये हरे नजारा, मस्त जंगल के बीचों बीच रोड हे वही दे। तो हमन जात हन थोड़ा छइहा म, काबर धूप बहुत ज्यादा हे। वाह, क्या नजारा है। तो संगवारी हो, हमन शूटिंग करके आत हन और देख सकत हव, रात हो चुके है। हमन गिरौदपुरी से कुछ ही दूर कटगी करके शहर है, वहाँ हन। और युगल भाई है मोर साथ में, मस्त गरम गरम पकौड़ी दबात है। और पकौड़ी भी बड़ा टेस्टी है यार, मस्त लाल चटनी, हरा चटनी, प्याज व्याज सब है, मजा आ गया। वाह, बेहतरीन। तो अब शूटिंग छोड़ के होटल खोलबो? नहीं, शूटिंग ले नहीं छोड़ा। शूटिंग नहीं छोड़ा, ठीक। ये भैया की दुकान है, का है, महामाया। तो संगवारी हो, हमन आ गे लवान अउ गौ माता मन मस्त बैठे हे एदे। पता नहीं अउ कतेक टाइम लगही घर पहुँचत पहुँचत हमन ला, लेकिन अच्छा लगत हे आज शूटिंग करे, मजा भी आइस हे। ये ह लवन गांव है, लवन शहर, बलौदा बाजार जिला। तो आप मन ला रात के नजारा दिखात हव मैं ह।